कितने ते रड़ुआ होए, ऊपर हाथ उठाओ, हमें पतो पर जाए हमारे विभाग के कितेक हैं। आ रा रा रा। ऐसे हाथ उठा रहे जैसे हम ठेला में लुगाई ले आए होए भर के। वाह, धन्य है भगवान। का है, हम अध्यक्ष हैं रड़ुअन के, हमें रड़ुअन की क्वालिटी पतो, कै प्रकार के होत रड़ुआ। एक से नहीं होत रड़ुआ, तीन प्रकार के। एक होत आस रड़ुआ, जिए आशा लगी रत के आसो हो जे, आसो हो जे। काऊ के दिखाइए आँख जाब जे करवा ले। अंगाई अंगाई फिरे फिरे। और एक होत खास रड़ुआ, जी की अधबीच में छोड़ के चली जाए। और एक होत स्पेशल रड़ुआ। वो स्पेशल रड़ुआ कैसो होत? जी को बचपन से लेके बुढ़ापे तक क्यों प्राइवेट ही फार्म नहीं भरो जाए। ऐसो को ऐसो चलो जावे, कबे लो भगवान जो कछु तुमने दओ तो सो जो है। हाँ, एक दार 50 एक रड़ुआ बैठे, बोले यार अपन वोट डारत? बोले हओ। बोले अपन हर काम में आगे रत, ब्याव में आटो मड़वाउत, फर्श करवाउत, पानी पियाउत। वो बोले सरकार से सबकी योजना आउत, बेरोजगार योजना, शौचालय योजना, क्वार्टर योजना। बोले अबे तक कोनो लुगाई योजना नहीं आई यार। हैं? बीच चौराहे पे बिल्कुल बैठ गए चक्का जाम करके। बोले हमें लुगाई चाहिए जब हम पानी को घूंट पिएं। भैया पुलिस में खबर पहुंच गई कि इते 50 एक आदमी ने रोड जाम कर लओ। दरोगा जी बोले, "ए, क्यों बैठे हो इधर?" बोले, "साहब, हम बोले सो नहीं पाउत रात के।" देखो आप, लगी हड़ताल। के रड़ुआ लगा रहे हड़ताल। अच्छा। हो रड़ुआ लगा रहे हड़ताल, और दरोगा करत जांच पड़ताल। रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। और ये 500 रुपए का पुरस्कार सम्माननीय श्री संजू यादव जी, ठेकेदार विद्युत विभाग सिहोड़ा, एवं 151 रुपए का पुरस्कार सम्माननीय डॉक्टर साहब सुदामा जाटव जी, भांडेर विधानसभा, और 100 रुपए का पुरस्कार सम्माननीय आशीष सेन जी, ब्लॉक अध्यक्ष उनाव, इनकी ओर से बहुत बहुत धन्यवाद। हाँ, ये रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। और जब हड़ताल लगाई जात, जोन भी आयोजन होए, ऊके झंडा बनाए जात, बैनर बनाए जात, हार बनाए जात। अब देखो रड़ुआ काय के झंडा बनाए, हड़ताल लगाए सो। ये बना लए झंडा पेटीकोट, पेटीकोटन के झंडा बेदे फिर रहे। बना लए झंडा पेटीकोट, हवा में उड़ रहे केऊ लंगोट। लंगोटा बेदे फिर रहे डंडिया में। बना लए झंडा पेटीकोट, हवा में उड़ रहे केऊ लंगोट, लगा रहे नारे जांघे ठोक। और नारो का लगा रहे? हमें लुगाई दो, लुगाई दो, लुगाई दो। और माला काय की पेरे रड़ुआ? काय की? चोली के हार, ब्लाउजन की माला। अच्छा। अब एक जनी वे डांस कर रही, उनकी एक बांह नहीं हती। हाँ? हमने धन्य है भगवान। वो इत्ते पे गाना और गजब बज रहा था। तोबा ए तोबा तेरी कमसिन जवानी, हमने एक बगल की बांह किते है रानी। हमने धन्य है भगवान। काय? बना लए झंडा पेटीकोट, हवा में उड़ रहे केऊ लंगोट, लगा रहे नारे जांघे ठोक। चोली के हार गरे में डार, बना लो बैनर साड़ी लाल। साड़ी को बैनर बना लो, पे लिखवा लो, जाके ये पेरा दें श्रीमान जी। हैं? बना लो बैनर साड़ी लाल, दरोगा करत जांच पड़ताल। दरोगा लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। और ये 500 रुपए का पुरस्कार सम्माननीय दामोदर सिंह यादव जी की ओर से प्रदान है। इसी गीत पर बहुत बहुत धन्यवाद। और 100 रुपए का पुरस्कार सम्माननीय श्री महपाल पटेल साहब मगरोल, इनकी ओर से बहुत बहुत धन्यवाद। अब जो देखो आप, दरोगा जी आए, बोले, "हटो यहाँ से।" बोले, "साहब, हम नहीं हटें।" कि रड़ुआ ठान कठिन ठाने, इते से जवई हमें जाने, हमें एक घरबाई चाने। अगर घरबाई नहीं मिले, हम पानी को बूंदा नहीं पिएं। तुम तो मर जाओ, हमें का करने? हम मर जाएं सो तमई को चेटे भूत बन के। अच्छा। हाँ? के रड़ुआ ठान कठिन ठाने, इते से जवई हमें जाने, हमें एक घरबाई चाने। दरोगा जी बोले, चलो एक काम करो, तुमन में जोन अध्यक्ष होए, ऊके लाने हम पैसा जोर के स्टाफ बारे उड़ीसा से दुआएं दे। सबरे बोले, नहीं। बोले, हमें भी चाने। एक लूला हतो कहलो, हमें चाने। एक बोरा हतो कहलो, ऊ, ऊ, ऊ। मतलब लुगाई खों सबे मरे जात, चाहे बोरा हो, चाहे कनवा हो, जैसो चाहे हो। एक जगह अखबार में खबर करी के जी खों ब्याह कराउने हो, ई नंबर पे संपर्क करें। सो एक ने फोन करो, हेलो, बोले हाँ। बोले ब्याह बाय बोल रहे? बोले हाँ बोल रहे। बोले हमाओ ब्याह हो जे? बोले हाँ हो जे। बोले हमारे लेकिन दोई हाथ नइयां। अरे बोले कोई बात नहीं, हो जे। बोले हमारे दोई गोड़े नइयां। अरे बोले कोई बात नहीं, हो जे। बोले हमारी दोई आंखें नइयां। अब वो ब्याह वा ताज्जुब करके देखो, ना आंखें या, ना हाथ या, ना गोड़े या। कहले का भैया, जोन खों ब्याह करा रहा वो है? कहले वही के तो नंबर लगाओ। ऐसा हो जाए। हाँ? के रड़ुआ ठान कठिन ठाने, इते से जवई हमें जाने, हमें एक घरबाई चाने। बोले दरोगा गिनो। बोले गिनो, के जने बैठे? दरोगा गिनो, फिर मन में गुनो, सब खों जनी देओ तत्काल। बोले जे जने बैठे सब खों चाने एक एक। बोले सब खों जनी देओ तत्काल, दरोगा करत जांच पड़ताल। रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। अब जब दरोगा जी ने देखी कि रड़ुआ हटवे वारे नइयां अपनी जिद से, तो दरोगा जी बड़े दुखी हो गए और दरोगा जी की आंखन में आंसू आ गए और दरोगा जी बोले कि तुमने ठीक करो बतखाओ। दरोगा जी रोऊं लगे, बोले तुमने ठीक करो बतखाओ, तुम्हें भैया संग हमाओ, ओ रड़ुआ अब जिन तुम घबरा। पूरे रड़ुआ चकित रह गए कि हड़ताल अपन लगाएं, दरोगा जी काय रो रहे। अरे बोले साहब मोंगो, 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 का बात है? अरे बोले तुमने ठीक करो बतखाओ, तुम्हें है भैया संग हमाओ, ओ रड़ुआ अब जिन तुम घबरा। बोले साहब हड़ताल हम लगाएं, आप काय रो रहे? दरोगा जी बोले भैया, हो जैसे तुम हैं ऊसई हम। दरोगा जी खुद रड़ुआ हते। हैं? बोले, हो जैसे तुम ऊसै हम, तुमसे बुरा हमारो हाल। दरोगा जी बोले, भैया, तैं तो क्यों प्राइवेट व्यवस्था कराई लेत हो, लेकिन हम जोन गाँव में जाए, लोग लुगाई किवाड़ लगा के भीतरे पिड़ जात। बोले, तुमसे बुरा हमारो हाल, दरोगा करत जांच पड़ताल, दरोगा लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल, ये दरोगा लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल, दरोगा लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल, ये दरोगा लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। और ये 500 रुपए का पुरस्कार सम्माननीय श्री शैलेंद्र यादव जी भांडेर, इनकी ओर से 500 रुपए का पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद। हेलो, लेकिन सुनो।